सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में कैलन छठ घाट के निरीक्षण। मुख्य न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ कहलका कि सुप्रीम कोर्ट न बने तारीख पर तारीख देवे वाला अदालत। मध्य प्रदेश में 230 विधानसभा सीट लेल 2568 उम्मीदवार चुनाव मैदान में। बिहार में बीपीएससी से बहाल शिक्षक सभे के छठ से पहले स्कूल के होयत आवंटन। बिहार समेत झारखंड, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड समेत आउ कैकन राज्य में महसूस कयल गेल भूकंप के झटका। तीव्रता 6.4 मापल गेल। भूकंप के केंद्र नेपाल के जाजकोट में हल। पुरी जयनगर एक्सप्रेस जमुई में आग के लपट के ऊपरे से गुजर गेल। सारण के दरियापुर में यज्ञ में भगदड़ मचल, जेकरा में 2 महिला समेत 5 आदमी हो गलन जख्मी। बिग बॉस विजेता एल्विन सांप के जहर के खेल में दोषी पावल गेल है। इजराइल हमास पर हमला जारी रखले है। इजराइल पर युद्ध विराम के दबाव बढ़ रहा है। अर्जेंटीना में स्पाइडर मैन बनके सड़क पर उतरलन लोग। भूटान नरेश वांगचुक असम के कामाख्या मंदिर में कैलन पूजा अर्चना। डेंगू से बचाव लेल गया जी में मेयर, डिप्टी मेयर सड़क पर उतर के कर रहलन है फॉगिंग। शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के पाठक कल गया जी अयलन, कहलन घर बैठल डिग्री लेवे के परंपरा खत्म होए। आमस के कैकन स्कूल में देखलन अनियमितता। चंद्रशेखर कॉलेज गया भीर एगो विदेशी बेहोश मिलल। बोध गया सुजाता पुल पर से एगो ट्रैक्टर नदी में जा गिरल। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में कल अफगानिस्तान नीदरलैंड के हरा के सेमीफाइनल में पहुंचे के उम्मीद रखल है कायम। आज पाकिस्तान न्यूजीलैंड से तो ऑस्ट्रेलिया इंग्लैंड से भिड़ल। 37वां नेशनल गेम में बिहार के खिलाड़ी 7 पदक जीत चुकलन है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।